भाई परवीन, जो चले गए ना ऊपर, वो वापस कोनी आवां, ठीक है? और जो चाचा चाची थे ना, उनकी उम्मीद कितनी बड़ी थी तेरे ऊपर, कितना, मतलब, भाई नू ना करे परवीन। तू उनके सपने देख, उनके सपने तन्ने पढ़ा लिखा के नौकरी लगवाण के थे भाई। अर नू है ना, नू टूट्या तो किम्मे कोनी भाई, उनके सपने पूरे कर परवीन भाई, उनके सपने पूरे कर। उरे न देख मेरा भाई, उनके सपने पूरे कर मुन्ना। अर तू आड़े रहण दे, तू आ चाल मेरे गेले चाल। भाई परवीन, खड़ा हो, इब आप ही जीवां हां, तेरे बड़े भाई जीवां हैं। भाई खड़ा हो, भाई खड़ा हो। टेंशन ना ले भाई, ठीक सै, आ जा। चल। ए पागल है भाई परवीन, तेरा काम सै पढ़णा, ठीक सै, तेरे दो भाभी रही, अर तन्ने मेरे होते मतलब क्यां की चिंता कोनी करणी। ठीक सै भाई। ठीक सै? ठीक सै। तन्ने धोए धाए कपड़े मिलेंगे, पोई पाई रोटी मिलेंगी, अर दाऊं जी लगा के पढ़ लिख, अर म्हारा नाम रोशन कर दिए बस। ठीक सै। ठीक सै ना? हाँ भाई परवीन राही, आजा मेरा भाई, बैठ। संतो, संतो, अरे कित गए सारे? बाहर आओ एक बार। के हो गया? क्यों रुक्के मारण लाग रहे हो? यो परवीन भाई है, आज तै यो अपणे गेले रहगा आड़े। अपना घर में रहेगा? हाँ भाई, तेरा काम है पढ़ना, इनका काम है काम करना। इसने किसी प्रकार की कोई दिक्कत नहीं होनी चाहिए। ठीक सै भाई। सही है। ठीक सै। चाचा चाची एक्सपायर हो गए थे, आड़े राखणा है योई। ठीक सै भाई। ठीक सै, कोई दिक्कत नहीं आनी चाहिए। मन्ने, मेरे कानां में नू नहीं पड़नी चाहिए इसके कोई दिक्कत होगी। ना इसने कोई काम की कहेगा, कपड़े धोगी, गरम रोटी। भाई परवीन, नहा धो के कॉलेज में जाणा अर तन्ने चाचा चाची के सपने पूरे करने हैं। ठीक सै भाई। सुन लो भाई, ठीक सै, जा थोड़ी चाय बना ले भाई। बनाऊँ हूँ। भाई, तै भी किमे कर लिया करे। करूँ तो हूँ। के करे है तू? साबत दिन भीतर बड़्या रहे मेरे यार। करूँ, सारा ही करूँ मैं। सारा ही करे है। भाई परवीन, किसी प्रकार की कोई टेंशन ना लिए, ठीक सै? यो तेरा घर है, कदे भी दिल में नू ना ले, यो उसका चाचा ताऊ का घर सै। ठीक सै भाई। कदे भी दिल में ना लिए ये तू, ठीक सै ना? अर नू मायूस रहण का कोनी, थोड़ा हंसमुख रहा कर, पागल। दो तेरे भाभी रही, भाई रहा छोटा, बड़ा भाई रहा। तेरा काम है पढ़ाई करना भाई। अर तू हमें नू दिखा दे, चाचा चाची की आत्मा ने नू शांति हो जा भाई, भाई ने कामयाब कर दिया परवीन। ठीक सै भाई, मैं करूँगा। ठीक सै? हाँ। बना ले तावळ करके चा। हाँ दीदी, या के बनी देखिए, ये भी इसका और छापा लग गया अपने तो जी ने। बननी के है, वो चाचा चाची तो गए मर, अर इसने तेरे जेठ का तने बेरा ही है, इसा ही है, बस देख्या होगा रोंदे आने ले आया, जाने अठा अनाथ आश्रम खोल रख्या है। बता, या तो अच्छी बनी, के करा? घर का काम के थोड़ा था, एक ऊपर तो यो थम लिया के बिठा दिया, इसका और करो इब। करना तो पड़ेगा। बना ली दीदी चाह मैं? बना ले, नहीं तो फिर आंदे ही नू कहेगा, चाह बनाई कोनी गई इतने चार ताई। सुणे, ले चाह पी लो। ले। नू कहूँ थी? के? ओ जेठ जी ले आए उन, आपां थोड़े थे के घरां? म्हारे पे तो कोनी बना नौकरां की तरियां साबत दिन काम। फिर कौन कहता हमने काम करने की? करना तो पड़ेगा तो। कोनी करना पड़े, मैं बताऊंगा तमने तरकीब। नू कर, तू जा भाभी ने बुला के ल्या। ठीक है। ठीक है? ठीक है, ले आऊँ बुला के। हाँ। ले आ गई दीदी। क्या कहता संजय? के कहो थे, के बतलाओ थे तामे, के काम कोनी होता रे पे? बतलाओ क्या था, सही कहवा हाँ। हाँ। मैं बताऊँ, उसने ले आया घर ने। अच्छा। रे नौकर सां के उसके, काम करी जाओ, यो तो बनड़ा पड्डा गा रड़ा, हम ही काम करते रहो हैं। तामे उस पर काम तामे करवा लो। जब वो नू दिखा नी, बड्डा भाई कोनी, जद उसने काम कला दे। अच्छा, अर जे तेरे भाई ते बता दी उसने, फेर खाल उतारेगा नी मेरी वो। तमने तो किमे कोनी कहा, तम तो छोटे सो। कोनी बतावे। के बेरा कोनी बतावे? करवाए के तो देखो तामे, मैं आपे सुलट लूंगा जब बताऊंगा तो। पक्की है ना? हाँ, वो आवे नी जद उसने बैठा के ना, ले चाय ले ले, पाणी ले ले, साग ले ले, रोटी ले ले, जद वो आवे नी जद तो ठीक उसका आगा आगा है, और वो जान दे, काम कला दे। या बात तो ठीक है। ठीक है नी? नू ही करनी पड़ेगी। आपे ना भाज जागा काम करवावांगे जद ना। बस, ये ले। चलो। इतना ही करना था हमने, ठीक है? मैंने चा धर राखी है गैस पे। चा धर राखी तो। ठीक है, जाऊँ मैं भी दीदी के लगा। काम करवा करवा के उसकी बनवा दो रेल, आपे नी चल्या जाएगा। ओए पागल होगी एक दोनों, इसका कुकर करांगे, कुकर करांगे। बता। संजय भाई। हाँ भाई। वो बाड़ी बूड़ी बुआणी थी, अर तू रोटी राटी खा के खेत में आ जाइए। ठीक सै भाई। ठीक सै? हाँ, ठीक सै, आ जाऊंगा भाई। काम करके आइए भाई। जा लिया के? गया। ठीक सै, फिर कर दे हमारा आलो काम। ताला काम शुरू कर दो, मैं खेत में जाऊँ हूँ। ठीक सै, तू भी जा, नहीं तो तेरा नाम भी आओगा गेली, नू कह किसी ने सिखाए होंगे। ना, ठीक सै। ठीक है। हाँ। अर आण ते पहला ने फोन फान कर दिए, जो बेरा लाग जाए हमने भी। बता दूंगा मैं। हाँ, ठीक है। परवीन। हाँ भाभी। हो ली के पढ़ाई तेरी? करूँ था भाई। या तू पाछे कर लिए, डांगरां ने पाणी पिया दे ने। भाभी, थोड़ा काम रह रहा था मेरा। देख, या तो तेरी नू ही चालदी रहेगी, मेरी तो तबीयत ठीक कोनी आज, नहीं तो मैं ही प्या ल्याऊँ यार। ठीक सै भाभी। अरे बात सुन, उन्हें पाणी प्या के अर फिर सब्जी भी ल्या दिए, ठीक सै? घरां सब्जी कोनी है, बनावांगे के, ठीक है ना? ठीक सै भाभी, ल्या दूंगा। काम तो छोड़ के बीच में पाणी पिया दियो, पर और के भाई, चलो भाई, फिर कर लूँगा। उठ के पी ले, उठ के पी ले। ले, पानी तो पिया दिया। ला देवर रुपये। के करूँ भाभी? साग सब्जी ले आओ। के सब्जी ले आऊँ भाभी? 2 किलो आलू ले आइयो, किलो गोभी, आधी किलो टमाटर, और उसमें धनिया हरी मिर्च जरूर गिरवा ले आइयो। ठीक सै भाभी। जल्दी आइयो। अच्छा भाभी। टाइम पर रोटी सब्जी बनानी है। ठीक सै भाभी। गोभी, टमाटर। इब देख, म्हैसां ने पानी पिया था भाई परविंदर ने। इब तू सब्जी ल्याण चल पड़्या। नू तैयारी कुकर हुई भाई तेरी? पढ़ाई तो भाई डिस्टर्ब होगा ना। के करा भाई? हैं? करना तो पड़ेगा काम। ये ले आ परवीन। भाई, सब्जी ले आया हूँ। अच्छा, तैयारी तूरी किसी चाल रही है तेरी पढ़ाई की? पढ़ाई की तैयारी ठीक चालै भाई। ठीक चालै? हाँ, ठीक चालै। चलो, अच्छी बात है। ठीक चल रहा है काम? हाँ, बढ़िया। तो भाई कां रहण लग गया? हाँ, उड़ै भाइयां धोरै रहण लग गया भाई मैं। मैं गया था घर कां, आया कोनी। हाँ, उड़ै रहण लग गया भाई मैं। बोले तो भाई कां रहण लग। चलो ठीक है, कर तैयारी है। ठीक सै भाई। ठीक है भाई। तैयारी कुकर करूँ? तावला चाल परवीन रे। भाभी भी छो में आऊंगी, पढ़ना भी है। चल। भाभी। हाँ परवीन। ले, सब्जी ले आया। इब लेके आया सब्जी तैं? कितनी देर होगी तन्नै गए नै? राह में एक दोस्त मिल गया था भाभी, उसके बतलाण लग गया। इन दोस्तां के चक्कर में ना पड़्या कर। घर का काम सौ हो जाए है, जो काम कहवै ना वो नीत कर लिया कर। ठीक सै भाभी। ठीक सै भाभी। ये पढ़ ली भाभी मैं? पढ़ेगा। नू कर, एक छोटा सा काम और है, और कर दे। क्या भाभी? सानी और काट दे। ठीक है, फिर पढ़ लिए, फिर कोई कोनी कहती मैंने तन्नै, ठीक सै? ठीक सै भाभी। ये तो ठीक चल रहा होगा थारा। और कत्ती मौज हो रही है, एक तो सारा काम आपे करे है, इब तो कोई टेंशन वाली बात कोनी। इब आपका भाई आण नै हो रहा ना, तो इस बारे पढ़ण बिठा दिया वो। अच्छा। हाँ, पढ़ण लाग रही तो। सारा काम करवा लिया था दिन में? हाँ, सारा कर लिया, थोड़ा बहुत रह रहा, मामी कर लेंगे मेरी दीदी। चलो ठीक है, स्कीम पास हुई नहीं? हाँ, जो सोचा था उससे भी बढ़िया हो गया। बोलियो प्यार ते फिर, छो मैं कि नहीं, ले दे और ले दे। आज तो भाई सारा दिन चला गया न्यू। कदे यो कर ले, कदे यो कर ले, कदे वो कर ले। पढ़ाई ने टेम नहीं दे पाया। चलो भाई, आज रात ने वारी थी बचना पड़ेगी। ये जो दिन आली कहन कसर है ना, या काटनी है। अब या नहीं बेरा नी किसा जरूरी काम हो गया, मेरे ती काम पर ला दिया। बेरा नी के सोचा, क्यूकर तैयारी बन गई। चलो भाई, करनी पड़ेगी। अरे परवीन भाई। हाँ भाई, आ जा। और भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई मैं। पढ़ाई पढ़ाई ठीक चल रही होगी ना? हाँ, ठीक चला भाई। ठीक चल रहा? हाँ, ठीक चला। देखिए मेरा भाई, कोई फुकरापंथी में ना बड़ जाइए किते। ना भाई। चाचा चाची के सपने पूरे करने हैं। हाँ भाई, करूँगा। और कोई किसी बात की दिक्कत तो कोनी? ना, ना, कोई दिक्कत कोनी भाई। पढ़ाई ठीक चल रहा भाई? हाँ, चल रहा भाई। भाई, मैं तो बाट देखूँ, तावड़ा पढ़ लिख के ना अफसर बन जा। हाँ भाई, और करूँ, करूँ। रोटी खा ली? हाँ, रोटी खा ली भाई। आप ही आए हो ना? हाँ, खेत में तो आया हूँ। अच्छा, अच्छा। तो और? आप खा लो रोटी, ठीक सूं मैं बाकी। ठीक सै, मैं भी रोटी खाऊँ। हाँ। और उसने कह दे, रोटी लेके आ जा खेत में। भाई, कोनी ध्यान आ रहा मैं कह। चलो, कोई बात नहीं, पढ़ ले भाई तू। ठीक सै, ठीक सै भाई, हैं? ठीक। ठीक सै। भाई ने बता दूँ कि सारा दिन मेरे पर काम करवाया, पढ़न भी कोनी दिया, तो भी ठीक कोनी। घर में कलेश हो जाएगा, अर भाई पर के बीतेगी। लोग भी न्यू कहेंगे, घरां राख तो लिया था, घर में रोला करवा दिया। परवीन, बोले ना, बोले ना। ठीक सै। कित गई? घरां ही सूं, जाणा कित था? ले पानी ले। ले आई। ले। वो संजय भी कोनी पहुंचा खेत में? खेत में कोनी गया? हाँ। और मेरे तै न्यू कह गया, मैं खेत में जाके आऊँ, आके रोटी ले जाऊंगा। चलो, और परवीन ने पढ़ाई पढ़ाई ठीक चल रही के? परवीन तो पढ़ाई ठीक के चलेगी, और के मुझसे किमे काम करवावां हां, सारा दिन अपना पढ़ाई पे बैठा रहे वो, हम नहीं छेड़ते उसने। देखिए, बिन माँ बापा का है, कदे गाम में बेइज्जती हो जाए, उनको लाट साहब बन के ले गया था। एक बात बताओ, तमने जो बात कह दी, उसते किमे न्यारा पाओगा के तमने? भरोसा कोनी मेरे पे? ना, वो तो ठीक सै। हाँ। फिर उसने काम धंधा का ना बताइयो किमे, अरे उसने पढ़न दिया करो। मेरी बात सुनो, रोटी भी है ना, ओड़ा खाट पे बैठे हो, जड़ा पढ़न लाग रहे, ओड़े घाल के दे के आऊँ हूँ। फिर तो बढ़िया है। एक गिलास पानी की भी कोनी कहूँ मैं उसने। अरे तड़के लोग आंगली नहीं ठाऊं, बस मैं तो या चाहूँ। बस तो चिंता ना करो तम, म्हारे होंदे नी कोई किमे कोनी कह तमने। कसूता काम है। गर्मी पड़न लागी अब तो पहले ही। आगे गर्मी में बेरा कोनी के हाल होगा। गर्मी तो पानी लगा के आऊँ, आधा किला लाइट चली गई। चलो रे, ठीक सै तो भीतर बैठ के रोटी खा लियो आज। ठीक सै। चलो, बालक तो नहीं है? ना, कोनी भीतर। अच्छा, पढ़ाई के बहाने ही फोन चलान लग रहा है। भाभी, ऑनलाइन क्लास चल है मेरी। सारा बेरा मन्ने किसी ऑनलाइन क्लास चाले तेरी, जो ये छोरियां गेली बात करे थे, ठीक है ना? ना भाभी, आजकल भाभी ऑनलाइन होवे पढ़ाई। सारा बेरा मन्ने किसी तेरी ऑनलाइन पढ़ाई होवे है। खड़ा होके ना ये झाड़ू काढ़ ले, बहुत होली तेरी पढ़ाई। कोनी आड़ा तू जज लागे ने। पढ़ाई, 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 पढ़ाई। भाभी, मन्ने काम करने दे मेरा, ये कर रहा था। घणा टाइम पड़ा है, उसमें कोई सारा दिन कोनी लागे तने। खड़ा हो ले, झाड़ू काढ़ ले। स्याणा बना खड़ा है। सारे हाँ, बस तने ये जो कपड़े धोड़े ये सारे मिले हैं ना, ये खुद ने करना पड़ जाएगा। बड़ा स्याणा बनदा होवे। और मुंह कानी ना तकाओ मेरे, किमे हाड़ कोनी टूटे तेरे, खड़ा होके कर ले। ठीक सै भाभी। यो के रे? झाड़ू काढणा पड़ेगा। देख भाई परवीन, झाड़ू भी कराण लागी भाभी तो। हैं? भाई नू कहो था कि तन्नै काम का हाथ कोनी लाणा, तन्नै पढ़णा पढ़णा है। अर भाभी हद पार करण लागी भाई, नू कुकर पढ़ाई बणेगी भाई। हैं? या तो कितनी और कहाणी होगी। काढ ली के बारी? हाँ भाभी। बारी काढ ली ना तो ये बर्तन और साफ कर दिए जल्दी सी। ठीक है? ठीक सै भाभी। देख, मजबूरी का के फायदा ठावै। पहले माँ बाप मर गए, इब ये अपणे जमा नौकर ला लिया। भाई नू कहो था, काम कोनी करणा भाई, तन्नै पढ़णा, सपने पूरे करणे माँ बाप के। पढ़णा तो दूर, आराम भी ना करण देंदे। भाई, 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 भाई। भाई, के बात है? के बात रे? भाई, सारा दिन मेरी भाभी मेरे पे काम करावै, कदे झाड़ू कर ले, कदे बर्तन कर ले भाई। भाई, नौकर बना रखे। अरे, तन्नै मेरे पहले मुंह कोनी फूक्या? भाई, मन्नै क्यों कहा था, मन्नै तो भाई। मन्नै क्यों नहीं आता, मेरा बड़ा टाइम काट लेना मेरा भाई। कम से कम तन्नै मेरे पहला तो बता दे तू मन्नै, ये नू करवा। भाई। बस, बस, आ जा, भीतर चल, मैं बूझूंगा उननै। चल, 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 आ जा। बस, बस, बस। मैं बताऊंगा ना, मैं बूझूंगा। बैठ। रहने दो। अरे संजय, संतो, अरे कित मर गए सारे? क्या हो गया? क्यों रोले मचाण लग रहे हो? के है यो? के है? बर्तन मांजण लाग रहा था, यो के करवाण लाग रही तू? तू तो घर में सारी रहण लाग रहा है, थोड़ा बहुत काम इसने कर लिया तो क्या हो गया? क्या हाड भांगे हो इसके? बताओ, के हाड भांगे हो गए घणी? मैं तो बार बार बोलण लागी। भाई। भाई, एक तो दूसरे खातर मेरी भाभी नै धमकावै है। घणा स्याणा ना बण रहा तू, समझ गया, धमकावै सै। आज तमनै इतना प्यारा होग्या के यो बेगाना? आज तक तमनै कदे हाथ भी नहीं उठाया मेरे। अरे जै बेगाने की बच्ची, बेगाना दिखा है तन्नै? आई बेगाना आली, शर्म कोनी आवै। तो इसा कौन सा ये थारा अपना हो गया? तो और किसका है? जो यार साहब बने हो ना तम सारे, ये जमीन जायदाद है, ये चाचा चाची की देन सै या। चाचा चाची की? हाँ, चाचा चाची की। आज तमनै यो बेगाना हो गया। के बेरा कित दर दर भटको तम। चाचा चाची? चाचा चाची, जब तू 1.5 साल का था अर मैं 4 साल का था, जब अपणे माँ बाप मर गए थे, तो चाचा चाची नै ही पाले थे आप ही। ये जमीन जायदाद जो भी था, ये उन्होंने अपणे ताईं दिया है। अर तमनै शर्म आणी चाहिए। अर तै भी सुणे है टुमर टुमर है। जी, बेरा कोनी था मन्नै। ये सारी चाचा चाची की देन सै, सारा सिस्टम। गलती होगी जी, मेरे तै बहुत बड़ी, माफ कर दो। और डोड थे जिद पाले थे चाचा चाची नै, अर इब तमनै नहीं हो राय लगण लग गया। अरे शर्म की बात सै। ये तो एक सै, और हम तीन तीन पाले थे। बहुत बड़ी गलती होगी जी, गलती के, मन्नै गुनाह ही कर दिया। थमनै गुनाह कोनी करया, बहुत बड़ा गुनाह कर दिया। माफ कर दे जी, मन्नै आगे तै इसा किमे कोनी। मेरे पै ना मांगे माफी, माफी मांग परवीन पे। परवीन। शर्म आणी चाहिए थमनै। माफ कर दे। अरे नौकर बना लियो थमनै। ना भाभी। खड़ी खड़ी हाथ जोड़ के है इसने, पां पकड़ ले इसके। परवीन। अरे ओ कमीने। भाई। शरमा ल्यो किमे, शरमा ल्यो। भाई माफ कर दे भाई। बर्तन भांडे। सोच्या करो किमे, कोई बाहर तै आ जा तो उसके गेल न्यू ही करो थम। कोनी जी, आगे तै तमने कोई शिकायत का मौका कोनी दूं, जो भी हो उसका खातर माफ कर दे मन्नै। अर परवीन। ठीक सै। भाई। भाई। ठीक सै। कोई बात ना, अरे इन्हें माफ कर दे। ठीक सै। इन्हें सारी हकीकत का कोनी बेरा था इन्हें। अरे शरमा ल्यो किमे, कोई भी हो तो देख लिया करो। हाँ जी भाई। ठीक सै, जो भी होया सो हो लिया, आगे तै इसा किमे कोनी, सारे मिलजुल के आगे थारा जी काट दूंगा। आजा साला। मेरे थे गए तो। ठीक सै।